এখন ফাইভ কম হল ঠিক তোমরা ফাইভ কম ঠিক আছে সেটা সমান করে দেবো সমান করি বিল পাস হওয়া নাহলে বিল পাস नहीं हुए देवा जाई बिलटा तोरा टिके एटा सोफा जाकी तुम भी नाश्ता वास्ता करी पले आसो इमन भी नाश्ता करी जाओ मुई नाश्ता करी छै तो नलका करी 3 दिन 4 दिन लगा रहै है